नमस्कार मेरे प्यारे दोस्तों, आज का व्लॉग है पार्ट 2 जिसमें हम आज क्रैंक का काम देखेंगे और साथ में इंजन खुलेगा जिसमें सारी क्या क्या प्रॉब्लम है और क्या नई चीज़ें डलनी है। हेड क्लीन करा के वॉशिंग शुरू कर दी है इसकी, फिर फिटिंग के टाइम आपको दोबारा दिखाते हैं। ये होने चाहिए सुक्के बिल्कुल, जिस टाइम हूँ सुक्के हैं इस टाइम जे गिले होएंगे तो मुगलैल चक्कूगा मोटरसाइकिल धुआं मारूगा चिट्टा। ठीक है, फिर जिन्ना इंजन वाले पाया करांगे ये खा जा करेगा जल्दी। ठीक है, ठीक है जी। हूँ एवरेज बहुत बढ़िया दे रहा, देखो जी मतलब मेंटेनेंस पूरी चल रही है अपने पूरी मेंटेनेंस बड़ी बढ़िया जी। एन चल रहा है बहुत बढ़िया जी। एवरेज देख लो कितनी दे रहा, एन पिया चिट्टा प्लग। ठीक है जी। हूँ आप लगे हेड के वाल खोलना जी, ये है स्प्रिंग। ठीक है जी। ये हूँ आप लगे बाहर कटन सट मार के एरिया काटना होंगे काटे वालों दी काटना। हूँ आप सट मार के इन्हू बाहर कटांगे। वाह देखो जी ये आ गया 1 2 आ काटना हो गया दोनों। ठीक है जी। आ यदी कोली हैगी है, ये उपर वाले दे स्प्रिंग आ हैड का। ठीक है जी। ये आ देखो जी हूँ आप वाल बाहर करता आप। आ देखो जी हेड का वाल बाहर आ गया एक। ये हूँ आप दूसरा खोलना जी। आ देखो जी लो जी दूसरा भी बाहर निकल गया जी। आ लो जी दूसरा भी वॉल बाहर आ गया था। आ देखो जी एवरेज कितनी दे रहा चिट्टा पिया जी। देखो नहीं तो इन्नी एवरेज देते नहीं, फिर भी ये बहुत एवरेज दे रहा। देखो जी चलाई अच्छी है। यार देखो ये प्ले नहीं होनी चाहिए ये करके इंजन आवाज करता है, ये करके फिर आवाज करता है इंजन बहुत ज़्यादा। बाकी खोल के ज़्यादा पता चल जाएगा। आ देखो जी आप बैरिंग है क्रैंक का, ये है जी पिन। आ पिन कट गया देखो जी इतों। हाँ लाइनिंग हैगी है। आ देखो लाइनिंग आ गई ना, ये पिन कट गई जी। फिर इदा प्ले आ जाती है, फिर आवाज़ करती है क्रैंक। भाजी ਅਸੀਂ ਖਰਾਦ ਕੋਲ ਆ ਗਏ ਹਾਂ ਤੇ ਭਾਜੀ ਦੱਸੋ ਸ਼ੌਪ ਕਿੱਥੇ ਹੈ, ਦੱਸੋ ਭਾਜੀ। 38 ਵੈਸਟ ਮੋਟਰ ਮਾਰਕੀਟ 9 ਨੰਬਰ ਦੁਕਾਨ। ਤੇ ਕੰਮ ਕੀ ਕਰਨ ਲੱਗੇ ਉਹ ਵੀ ਦੱਸ ਦਿਓ। ਕਰੈਂਕ ਪੱਟ ਰਿਹਾ ਜੀ ਮੈਂ ਬੁਲਟ ਦੀ ਜੀ। क्रैंक खोलने लगे। लो जी क्रैंक खुल गई। ਲਓ ਜੀ ਖੁੱਲ ਗਈ ਕਰੈਂਕ। खुल गई। प्ले की करता है वो दिखा दे बस। ਪਲੇ ਬਸ ਆਹੀ ਕਰਦੀ ਹੁੰਦੀ ਆ। ठीक है रोड। हाँ रोड ठीक है जी, बच गए पैसे रोड के। हाँ हाँ ਹੁਣ ਕੀ ਪੈਣਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ। ਆ ਪਿੰਨਾ ਜੀ ਇਹ ਬੈਰਿੰਗ ਹੈਗਾ ਜੀ, ਇਹ ਪੈਣਾ ਹੈ। ਇਹ ਪਊਗਾ ਜੀ ਇਸ ਆਪਣੀ ਇਲੈਕਟ੍ਰਿਕ ਰਾਡ। ਠੀਕ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਹਜੇ ਜ਼ਿਆਦਾ ਨਹੀਂ ਚੱਲਿਆ, ਜੇ ਜ਼ਿਆਦਾ ਚੱਲਿਆ ਤਾਂ ਫੇਰ ਇਹ ਕੱਟ ਜਾਂਦੀ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਟਾਈਮ ਤੇ ਕੰਮ ਕਰਾਤਾ ਇਹਦਾ ਤਾਂ ਹੀ ਬਚ ਗਿਆ ਸਮਾਨ ਜੀ। ਜੇ ਜ਼ਿਆਦਾ ਚਲਾ ਦਿੰਦੇ ਫਿਰ ਇਹਦਾ ਸਮਾਨ ਸਾਰਾ ਹੀ ਪਾਉਣਾ ਪੈਣਾ ਸੀ ਕਰਾਂਗੇ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ प्ले ਸੀ, प्ले ਜਿਹੜਾ ਸੀ खत्म हो गई बिल्कुल खत्म हो गई है। ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਸਾਈਡ ਤੋਂ ਦਿਖਾਉਂਦਾ ਹੂੰ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ प्ले ਜਿਹੜੀ प्ले खत्म हो चुकी है। ਜਿਹੜਾ ਨਵਾਂ ਬੈਰਿੰਗ ਪਾਇਆ ਉਹ ਇਹ ਹੈਗਾ ਬੈਰਿੰਗ ਉਹਦੇ ਅੰਦਰ ਪਿਆ। ਇਹ ਪਿੰਨ ਹੈ ਜੀ, ਇਹ ਪਿੰਨ ਹੈ ਜਿਹੜੀ ਪਿੰਨ ਹੈ ਜਿਹੜੀ ਆ ਵਾਲੀ। ਆ ਨਵੀਂ ਪਾਈ ਹੈ ਜੀ ਪਿੰਨ। ਆ ਨਵੀਂ ਪਿੰਨ ਪੈ ਗਈ ਹੈ ਜੀ, ਪਿੰਨ ਪਈ ਹੈ ਆਪਣਾ। ਅੰਦਰ ਇਹਦੇ ਰੋਲਰ ਪੈ ਗਏ, रोलर बैरिंग अंदर पै गया। ये कंप्लीट हो गया जी। दोस्तों इंजन के नट खोल के ख़राब हो चुके थे, इनको भी खराद से हम ठीक करा रहे हैं जिससे कि इंजन की ऑयल की लीकेज ना हो। ये काम भी पूरा हो गया है साथ के साथ। मैं लग्या मैगनेट टापा खोलन। इत्थे जी एक तो ऑयल फिल्टर पैंदा इहदे च। लो जी जनाब मैगनेट टापा आ गया बाहर। इंजन की कंडीशन देख लो जी, सारा भरिया पिया मिट्टी नाल। हुण इहनूं सारे नूं धो के सारा इत्थे चैन की गरारी लगदी है अगली वाली। ये इंजन का सारा ये है मैगनेट। ठीक है जी। पिछे दी आई है केमा, ये है पंप की गरारी। मैगनेट का नट खोलता है। हाँ ਇਹਦੇ ਨਾਲ ਪਤਾ ਚੱਲੇਗਾ ਕਿ ਮੈਗਨੇਟ ਕਿੰਨੇ ਵਰਕਿੰਗ ਚ ਹੈਗੀ ਹੈ। हाँ जी ना ਹੁਣ ਆਪਾਂ मैगनेट बाहर ਕੱਢਣਾ ਜੀ। ਆ ਦੇਖੋ ਪੂਰੀ ਚਾਰजिंग हैगी है, लाइट है ਇਹਦੇ ਸਿਰ ਤੇ ਜੀ। ਹਾਂ मैगनेट कवर बाहर ਕੱਢਣ ਲੱਗੇ ਹੈ। ਇਹ ਕਿਹੜੀ ਕੀ ਲਾਈ ਭਾਜੀ। ਇਹ ਹੈਗਾ ਭਾਜੀ ਮੈਗਨੇਟ ਦਾ ਪੁੱਲਰ ਹੈ। ਪਿਲਰ ਠੀਕ ਹੈ। ਇਹ ਮੈਗਨੇਟ ਪੁੱਲਰ ਹੈ ਜੀ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਮੈਗਨੇਟ ਬਾਹਰ ਆਏਗਾ। ਇਹ फुल टाइट हो गया। खा लो जी। ये आ गया मैगनेट पुलर। मैगनेट बाहर आ गया जी पुलर के नाल। ये हुण आपां मैगनेट की काटर कटनी है चों। ठीक है जी। पिछे मैगनेट की काटर भी लगी होंगी है जी। आ देखो जी ये आ है जी मैगनेट की काटर। ठीक है जी। मैगनेट काटर है जी।
ਇਹ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। निकल गई। ਮੈਗਨੇਟ ਦੀ ਕਟਰ। ठीक है जी। ਹੁਣ ਕੇਮਾਂ ਦਾ ਉੱਪਰ ਵਾਲਾ ਕਵਰ ਕੱਢਤਾ ਆਪਾਂ ਬਾਹਰ, ਕੇਮਾਂ ਦਾ ਕਵਰ ਬਾਹਰ ਕੱਢਤਾ ਜੀ। ਕੇਮਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਆ ਜੀ ਕੇਮਾਂ ਦੀਆਂ ਗਰਾਰੀਆਂ ਦੇਖੋ ਜੀ, ਕੇਮ ਗਰਾਰੀ। ठीक है। ਕੇਮ ਗਰਾਰੀ ਹੋ ਗਈ ਜੀ। ਆ ਪਿੱਛੇ ਵਾਲੀ ਹੈ, ਇਹ ਵਾਲੀ ਹੈਗੀ ਆ ਅੱਗੇ ਵਾਲੀ ਕੇਮ ਗਰਾਰੀ। ठीक है जी। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇਹ 'ਚ ਡੀਕੰਪਰੈਸ਼ਰ ਲੱਗਿਆ ਹੁੰਦਾ। डीकम्प्रेशन कम करता है। ਇਹ ਉਹ ਕੰਮ ਕਰਦਾ ਜੀ, ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਆਪਾਂ ਕਿੱਕ ਮਾਰਦੇ ਆ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਸੌਫਟ ਕਰਦਾ, ਇਹ ਸੌਫਟ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਕਿੱਕ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਮਾਰਦੇ ਆ। ठीक है। ਇਹ ਟਕ ਟਕ ਵੀ ਇਹੀ ਕਰਦਾ ਜਦੋਂ ਇੰਜਨ ਦੇ ਅੰਦਰ ਕਰਦਾ। ਟਕ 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 ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਸਲੋ ਰਨਿੰਗ ਕਰਦੇ ਆ, ਟਕ ਟਕ ਕਰਦਾ, ਇਹੀ ਕਰਦਾ ਜੀ। ਇਹ ਟੈਪਰ ਦੇ ਵਾਲ ਜੋ ਕੇਮਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਹੁੰਦੇ ਆ, यही आवाज करते हैं। ਇਹੀ ਆਵਾਜ਼ ਕਰਦੇ ਆ ਜੀ। ठीक ਟਿਕ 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 ਟਿਕ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ, ਆ ਸੈਲਫ ਦੇ ਨਟ ਆਪਾਂ ਦਿੱਤੇ ਖੋਲ। ਇੱਕ ਸਾ ਆ ਚਾਰੋਂ ਨਟ ਖੁੱਲ ਗਏ ਦੇ ਸੈਲਫ ਦੇ, ਪੋਲੀ ਦੀ ਸੈਲਫ ਦੀ ਆ ਪੂਰੀ ਸੈਲਫ ਬਾਹਰ ਆ ਗਈ। ਕੀ ਅੱਗੇ ਇੰਜਨ ਘਮਾਉਂਦੀ ਆ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ, ਲਓ ਜੀ ਕਲੱਚ ਦਾ ਟੱਪਾ ਗਿਆ ਖੁੱਲ। ਇਹ ਹੈਗਾ ਜੀ ਸਾਰਾ ਹੀ ਕਲੱਚ। ਇਹ ਕਲੱਚ ਦੀ ਚੈਨ ਹੈ, ਨੂੰ ਗਰਾਰੀ ਘਮਾਉਂਦੀ ਆ, ਉਹ ਹੈ ਜੀ। ਆ ਕਲੱਚ ਪਲੇਟਾਂ ਸਾਰੀਆਂ, ਸਾਰਾ ਕਲੱਚ ਹੀ ਹੈ ਜੀ ਇਹ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਕਲੱਚ ਖੋਲਣਾ ਆਪਾਂ। ਇਹ ਦੇਖੋ ਜੀ, ਆ ਨਟ ਖੋਲ ਰਿਹਾ ਮੈਂ 24 ਨੰਬਰ ਦਾ ਕਲੱਚ ਦਾ। ਫਿਰ ਇਹ ਕਲੱਚ ਪਲੇਟਾਂ ਸਾਰੀਆਂ ਬਾਹਰ ਆ ਜਾਊਗੀਆਂ, ਸਾਰਾ ਕਲੱਚ ਹੀ ਬਾਹਰ ਆ ਜਾਊਗਾ ਜੀ। ਇਹ ਆ ਦੇਖੋ ਜੀ, ਆ ਗਿਆ ਕਲੱਚ ਸਾਰਾ ਹੀ ਆਪਣਾ ਬਾਹਰ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ, सेल्फ भी चलती है। ਇਹਦੇ ਨਾਲ ਸੈਲਫ ਦਾ ਅਗਲੀ ਕਰੰਕ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਗਰਾਰੀ ਘੁਮਾਉਂਦੀ ਆ, ਉਹਨਾਂ ਸੈਲਫ ਵੀ ਨਾਲੇ ਘੁੰਮਦੀ ਆ ਜੀ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ, ਇਹ ਆ ਗਈ ਅਗਲੀ ਗਰਾਰੀ ਕਰੰਕ ਦੀ ਬਾਹਰ ਆ ਗਈ ਜੀ। ਇਹ ਆ ਗਿਆ ਆਪਣਾ ਸਾਰਾ ਕਲੱਚ ਬਾਹਰ ਆ ਗਿਆ ਜੀ ਆਪਣਾ ਸਾਰਾ ਹੀ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇਹਦੇ 'ਚ ਹੀ ਸੈਲਫ ਦੀ ਗਰਾਰੀ ਆ ਜੀ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ, ਇਹ 'ਚ ਸੈਲਫ ਦੀ ਗਰਾਰੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੀ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ, ਸੈਲਫ ਦਾ ਬੈਰਿੰਗ। ਇਹ ਸੈਲਫ ਦੀਆਂ ਗਰਾਰੀਆਂ, ਇਹ ਸੈਲਫ ਦਾ ਬੈਰਿੰਗ ਹੈ ਜੀ। ਸੈਲਫ ਦੀ ਗਰਾਰੀ ਹੈ ਜੀ ਇਹ ਉੱਪਰ ਵਾਲੀ। ਇਹ ਆ ਗਈ ਜੀ ਸੈਲਫ ਦੀ ਗਰਾਰੀ ਬਾਹਰ। ਆ ਲਓ ਜੀ, ਜਿਹੜਾ ਚੈਨ ਨੂੰ ਟਾਈਟ ਰੱਖਦਾ ਜੀ, ਲੂਜ਼ ਟਾਈਟ ਕਰਨਾ ਜਿਹਨੇ, ਚੈਨ ਪੈਡ ਹੈ ਜੀ ਇਹ। ਲਓ ਜੀ, ਚੈਨ ਪੈਡ ਬਾਹਰ ਆ ਗਿਆ। ਹੁਣ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਇੰਜਨ ਥੱਲੇ ਤਾਰਾਂਗੇ ਜੀ, ਫਿਰ ਬਾਕੀ ਦੇ ਨਟ ਖੋਲਾਂਗੇ ਆਪਾਂ ਇੰਜਨ ਦੇ। और अगर आपको ये वीडियो अच्छी लगी है तो अपने दोस्तों के साथ शेयर करें, लाइक करें और सब्सक्राइब करें। मिलते हैं किसी नए वीडियो में। जय हिंद, जय भारत।